राम राम सा, जय श्री कृष्णा, हर हर महादेव। दोस्तों, आज आपां इण वीडियो रे मायने एक बहुत ही सुंदर बात करोला, इण वास्ते इण बात ने पूरी जरूर सुणजो। अगर वीडियो अच्छो लगे, बात अच्छी लगे तो वीडियो ने लाइक कर दियो और चैनल ने भी सब्सक्राइब कर दियो। दोस्तों, बहुत ही पुराने समय री बात है कि कोई एक गांव रे मां एक एवड़ चरावण वालो रहतो। बिण कने घणो हारो एवड़ होतो और एवड़ रे मायने घुना, बकरिया, ललड़ा वगैरह वो राखतो। अरे। वो हमेशा के है कि आपरे एवड़ ने निकालतो, ओरण भूमि में जातो, आपरे एवड़ ने चरातो और बिणी ओरण भूमि रे मां एक बेरो होतो जको बठे आपरे एवड़ ने है जको वो पाणी पातो। पातो। सोम रा आपरे एवड़ ने ले परो घरे आ जातो और एवड़ ने बाड़ देतो। अरे। यूं ही वो रोजाना की है कि एवड़ ने चरातो, पाणी पातो और आपरे सोम रा घरे आ जातो। अरे। नित प्रतिदिन बिनो ओई काम होतो। रहतो। एक बार की होयो कि वो ज्यों ही आपरे एवड़ ने लेन निकलियो, एवड़ ने बठे ओरण भूमि में चारियो और बाद में की है कि वो आपरे एवड़ ने है जको बिण बेरे माथे पाणी पावण ने ज्यों ही गयो। अरे। बठे बिण एवड़ चरावण वाले आपरे जकी चढ़ी डोली है बिण बेरे रे मायने नाखी पाणी निकालण वास्ते। अरे। ज्यों ही बिण बेरे में देखियो न का एक भाई बठे की है के बिण बेरे रे मायने ऊंधो लटकोड़ो। लटकोड़ो। ज्यों ही बिण एवड़ चरावण वाले बिण आदमी ने देखियो, रे भाई, ओ ऊंधो लटकोड़ो, इने के होयो? बिने पूछ्यो, रे भाई, तू अठे ऊंधो क्यों लटक्यो है? अरे। थने किण की कह्यो? थने किण काई कह्यो? थने किणी हाका किया के ठोक्यो के तू अठे ऊंधो क्यों लटक्यो? क्यों मरण वास्ते अठे लटकोड़ो है? अरे। ज्यों ही एवड़ चरावण वाला आ बात कही तो बिण भाई कह्यो रे, अरे। अरे हूँ कई अठे मरने वास्ते थोड़ी लटकोड़ो हूँ। अरे। अरे हूँ तो भगवान नूं मिलणो चाहूँ हूँ। चाहूँ हूँ। मने तो भगवान मिली के। अरे। बिण एवड़ चरावण वाले कह्यो कि ऊंधो लटकणे हूँ भगवान मिले? मिले है। बिण भाई के क्यों नी, जरूर मिले। जरूर मिले। एवड़ चरावण वाले कह्यो कि अगर आ बात है, जणो के हूँ ही ऊंधो लटकूं। लटकूं। मने ही भगवान नूं मिलणो है। अरे। क्योंकि हूँ ही मारे रोजाना मारे एवड़ ने चराऊं और मारी जिंदगी तो आ इण एवड़ में ही पूरी हो जाई के। अरे। इण वास्ते हूँ ही भगवान नूं मिलणो चाहूँ, के करनो पड़ी? बिण भाई के करनो की है? जा थूं गांव जाइया, एक होंकल लिया के। लिया। एन होंकल अठे बोंध परी लटक जिया के। लटक जा। एवड़ चरावण वाले देखियो रे भाई, गांव कठे पड़ियो, एवड़ अठे है मारो, बेरो अठे है, गांव घणो आगो है, हूँ कद गांव जाऊं के? अरे। मने तो भगवान हूँ हमें मिलणो है। मिलणो है। बिण की है कि आपरी एक तरकीब लगाई और पाड़े वो बिण बेरे हूँ नीचे उतरियो, बिण ओरण रे मों की है कि घणा रा हिणिया ऊबा लीला। अरे। और आजकल ओपे ही देखो कि बिण हिणियों हाल ही ओपे घोंसला काढो और बिणू घर वगैरह सज्या करो। सजा, हाँ। बिण भाई के कियो, बिण हिणियों ने उखेड़िया, लीला लीला हिणिया देख उखेड़िया और बिण हिणियों के कियो कि एक घोंसलो काढ दियो। काढ दियो। एक राड़ी बणा दी। अब बिण देखियो गांव कुण जावेगे? अरे। बिण घोंसलो काढ परो, बिण ऊपर बांध परो और आपरे पगों बांध न बोई बिण पाड़े एवड़ चरावण वालो लटक गयो। लटक गयो। अब ओपे ही देखो, वो भाई तो बिण होंकल लटकूड़ो पाड़े, एन ओ हिणियो रो एक राड़ी बणा, एक रच्ची बणा लटकियो है। अरे। ज्यों ही भाई वो लटकियो नीचे, भगवान री आंख खुली रे भाई, ओ भाई मारे नाम माथे बगैर की होचे ही लटक गयो। अरे। ओ भाई मरे नी मरे, लेकिन एवड़ चरावण वालो जरूर मर जाए। जरूर मर जाए। क्योंकि ओ पाड़लो तो भाई आपरी पूरी सुरक्षा करन लटकियो है नीचे। अरे। इण तो होंकल लीनी है, जकी लोह बणोड़ी है, आ तो जिंदगी भर को टूटे नी। एन इनो जको हिणियो बणावड़ियो, जको ओ रच्चो है, आ राड़ी है, अरे। इनी घणी घणी कितीक मैदा है, 24 घंटों री मैदा है। और ज्यों ही हुक्यो, ओ भाई इण बेरे में पड़ जाई, पड़ जाई। और पड़तो ही ओ तो गयो। अरे। अब इने भगवान दर्शन दे नी दे, हूँ इने दर्शन दूं नी दूं, पण इणो तो मने जरूर मिलणो पड़े। जरूर मिलणो पड़े। यूं करन भगवान बिण भाई हूँ एवड़ चरावण वाले हूँ मिल गया। अरे। तो इण बात हूँ आ सीख मिले के भगवान है जका कोई घणा ज्ञानी और घणा समझदार होणे हूँ ही को मिले। अगर सच्चे मन हूँ अगर भगवान री आपे प्रार्थना करो, भगवान री सेवा करो, सच्ची आत्मा हूँ करो, तो भगवान री कृपा आपणे ऊपर जरूर हुवे। दोस्तों, वीडियो अच्छो लगो, बात अच्छी लगी हो तो वीडियो ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो और एक प्यारो सो कमेंट कर दियो।